भल ही भरल पूरल पूरा परिवार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत। भल ही भरल पूरल पूरा परिवार लागत, भल ही भरल पूरल पूरा परिवार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत। टेबल फैन नहीं है? क्या करती है माँ? मैया एक बच्चे के लिए माँ क्या करती है, ध्यान दीजिए। सबके लायक बनौली सब बबुआ के पढ़ौली, सबके लायक बनौली सभे बबुआ के पढ़ौली। वाह, ये है हमारे श्रीमान राहुल चंद्रवंशी जी, पुनः दान देकर अपने धन को धन बनाते हैं। सबके लायक बनौली सभे बबुआ के पढ़ौली, सभे लायक बनवली सब बबुआ के पढ़वली। अब माई बिना अब माई बिना हमरा माई के ममता के दरकार लागत, दरकार लगत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत। माँ की मृत्यु के बाद सभी घर परिवार के लोग कल्पना करते हैं, सभे करले कल्पना माई हो गई सपना, सभे करले कल्पना माई हो गई सपना, सभे करले कल्पना माई हो गई सपना, सभे करले कल्पना माई हो गई सपना। हो साभे करले कल्पना माई हो गई सपना, सभे करले कल्पना माई हो गई सपना। तोहरा ममता के तोहरा ममता के हमरा दरकार लागत, दरकार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लगल। भल ही भरल पूरल पूरा परिवार लागत, भल ही भरल पूरल पूरा परिवार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत।
लागत एगो माई बिना घरवा अन्हार लागत। सभी परिवार के लोग कल्पना कर रहे हैं, क्या सोच रहे हैं, माई कहाँ चली गईलू, हो माई तनिको ना मोहलू, माई कहाँ चली गईलू, माई तनिको ना मोहलू, माई कहाँ चली गईलू, माई तनिको ना मोहलू। माई आइए चल गईलू, माई तनिको ना मोहलू, ओ माई, ओ माई, माई कहाँ चली गईलू, मैया तनिको न मोहलू, माई कहाँ चली गईलू, माई तनिको ना मोहलू, तोहरा ममता के हमरा, वो तोहरा ममता के हमरा दरकार लागत, दरकार लागत एगो माई बिना घरवा अन्हार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार लागत। हमें भरल पूरल पूरा परिवार लागत हो, भले ही भरल पूरल पूरा परिवार लागत, एगो माई बिना घरवा अन्हार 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 लागत, एगो माई बिना घरवा अन्हार, एगो माई बिना घरवा अन्हार, एगो माई बिना घरवा